रमेश जी सलखा घणा घणा राम राम। हमें देखो भाइयां, उनाळो आ गयो जको धके विवाह की सीजन आवे। जो घणी ठोड़े मैं हुण्यो है, लुगायां पछे चुगली करे के भाई, मोने बा मिठाई को मिली नी, मोने के बे जलेबी को मिली नी, पापड़ियां को मिली नी। तो मेरो थाने ओ ही कहणो है कि एक एक जणी बो तो व्यवस्था ही जिमावे, व्यवस्था हूँ तो थे बेवो तो थाने हर आइटम मिले, ने थे 10-10 जणी भेळी बे जियो, देवणियो थाने कीकर दे? पसे कोई जे देवणी आवे रो मोय, तो कोई के माथे कढ़ी ढुळ जिए, कोई के हाग ढुळ जिए। बी उपरांत पसे कूलर बेत आवे, जो बे कुरकुरा चिप्स उड़े बे थारे आंखियों में पड़ जिए। पसे थे घर के धणियों ने जान को कि मारे बण फलाणी है मोय नोक काढ़ी। बो थाने केड़ो खकरो लागे, पसे विवाद हुए। तो ई करते थाने मेरी आ ई विनती है कि हमें धके विवाह की सीजन आवे, खर्च खातो हुए, बींग मो एक एक जणी बो, एन थे को मोने शर्म आवे तो थे एक दूजी की चुगली करो ना, शर्म को आवे थाने? एन थे पसे भेळी बेवतियां थाने एक एक बेवतियां शर्म कीकर आवे? एन आ थाने ओ वीडियो केड़ोक लाग्यो, आ जाणकारी केड़ीक लागी, मने कमेंट में बताइयो। और फेसबुक पेज ने फॉलो करियो, लाइक करियो, कमेंट करियो, एंड यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करियो। जय सिया राम।